सभी श्रोताओं को मेरा राम राम सा, नेउण प्रणाम, जय माता जी सा, जय श्री कृष्णा। तो आज आपने बहुत अच्छी कहानी सुनावां, बहादुर राजकुमारी। तो कांई हो सा, अरे। के दो राजा हा। हाँ सा। जो अलग-अलग राजपाट करता। दोनों ही राजा साहब तपस्वी हा और समान वर्ग रा और बढ़िया राज चलावता। अरे। तो एक राजा साहब रे राजकुमारी और एक राजकुमार रे लड़को। हाँ सा। जण लड़का रे और वा राजकुमारी रे बीच में 3-4 साल री छेटी। जणे अणने राजकुमारी रे एक राजा साहब रे बड़ी होवे, अणनो एक राजा साहब रे लड़को बड़ो होवे। तो अणनो राजा साहब कियो रे लड़की बड़ी हैगी, तो आपां कोई आपणी राजकुमारी रो कोई ठिकाणो देख लेवां। अणनु राजकुमार रा पिताजी राजा साहब बे ही विचार करे कि अभी कोई आपणे ई लड़को एकाएक है, इरे कोई बढ़िया लड़की मिल जावे तो आपणे बहुत बढ़िया हो जावेला। जणे अणनु बबलू सिंह जी राजकुमारी रो पिता राजा साहब एक राजपुरोहित जी ने सभा में बुलाए। हाँ सा। सभा में बुलान कियो, राजपुरोहित जी, आप बहुत बढ़िया आदमी हो और म्हाणा कुळ रा राजपुरोहित हो। अरे। तो म्हारी बच्ची राजकुमारी है, इरो आप ए जिता किते ही राज्य है, जिकां रा राजा है, बांरे बढ़िया कोई राजकुमार होवे, तो म्हारी बाई रो आप जाओ, जको वर ढूंढ लेजो। राजपुरोहित जी कियो सा, कोई बात नहीं राजा साहब, आपरी मर्जी है तो मैं आपरे ही हाँ और मैं जरूर जाऊं। जावां। राजा साहब कियो रे हाजरियां, राजपुरोहित जी ने एक बढ़िया तो दे दो घोड़ो और बढ़िया दे दो साथ में आने खर्ची और आने के कोई बात री कमी राखजो मती। अणनु राजा साहब बबलू सिंह जी बे दूजोड़ा राजा साहब भी लड़का रा पिताजी हा, बे भी राजपुरोहित जी ने बुलाया और वाई सेम वो राजकुमारी रे राजा साहब करी, सेम टू सेम भी राजपुरोहित जी ने कियो, राजपुरोहित जी आप जाओ, म्हारो राजकुमार बड़ो होगो, तो इरे आप बढ़िया कोई वर वधु होदो, बढ़िया राजकुमारी। अरे। जको आप पधारो, मैं आपने खर्चो देऊं, एन एक बढ़िया घोड़ो ले जावो। यूं करण बबलू सिंह जी अणनु तो वो बी राजा रो राज्य रो राजपुरोहित जी और अणनु ई राज्य रो राजपुरोहित जी है, दोनों रवाने हो गया है। अबे तो ए अणनु आमी सामी रस्ता में चाले, एन साथ में खर्चो दियोड़ो, कोई बात री बांरे खन्ने कमी कोई कोनी। अबे जावे तो अणनु बे चाले, अणनु ए चाल रही है। अबे बीच में एक दो रात बीच में रात रुकिया, जटे आने रात पड़ी, जटे रात रुक गया है। अबे रात रुकिया है, तो अबे यूं करता करता 4-5 दिन बबलू सिंह जी, आंरे कोई ये गांव रे मांयने ऐंठ भेंट हो गिवी है। ऐंठ भेंट यान पूछताछ करी। तो अणने भी ये राजपुरोहित जी आन अणने भी राजपुरोहित जी। हाँ सा। जण आपरी बिरादरी रा हा। अरे। जण म्हारे आपस में पतो लागो के भाई आपणी जाति पांति रा। हमें। ए जाति पांति रा हूँ देख, एन दोनों ये आपरे राजपुरोहित जी एक जगह ठहरिया, घोड़ा ने बांध दिया, एन राजपुरोहित जी बे वातावरण करी। कियो आज राजपुरोहित जी आप गनायता करने कहीं घोड़ा खड़िया? कियो म्हारे राजा साहब है और राजा साहब रे कंवर है, बीरे कोई वर वधु ढूंढने जाऊं और इर वास्ते मने आज निकलिया ने 4-5 दिन हो गया है। अणनु राजा साहब रे राजकंवरी रा बे बठा रा पुरोहित जी बे भी आ ई बात करी। कियो राजपुरोहित जी, म्हारे राजा साहब रे राजकुमारी है, बीरो मैं वर ढूंढने जाऊं, तो आपाणे दोनां रे यो बढ़िया मामलो होगो जको आपां बीच में मिल गया। हाँ। म्हारे राजा साहब री आ ई चॉइस है के कोई बढ़िया राजकुमार मिल जावे और अच्छो खानदान मिल जावे तो म्हारी लड़की दे देवां। तो ये दोनों राजपुरोहित जी कियो, भाई आपां ने दोनां ने आ जकी बातां है, तो आपां अठूं आप वापिस जाता रो और अठूं मैं वापिस जातो रूं। हाँ सा। एन आ शर्त मंजूर है। अरे। आ मंजूर है, जको मैं राजा साहब ने कह दूं कि भाई बहुत बढ़िया राजकुमार देखण आए जावां। मैं देखण आईगो और आप जान कह दीजो कि भाई बहुत बढ़िया बठे राजकुमारी ही, जको मैं आप राजकुमार रे देखण आए गियो हूँ। जणे आपां जाणां न आपणो काम जाणे। अरे। आपां ने कोई ओळबो देवे को कोनी। क्यों के आपणे माथे बात छोड़ दी के भाई बढ़िया हूँ बढ़िया अच्छो रिश्तो होणो चाहिए, तो आपां आपस में सही वातावरण करिया, एन ओ रिश्तो तय हो गियो। एवं कारण बबलू सिंह जी, ए दोनूं राजपुरोहित जी, ए राजकुमारी आळा हा पुरोहित जी, ए पाछा आय गया है। आण नो बबलू सिंह जी वो राजकुमार रे जका बठा रा राजपुरोहित जी हा, बे भी पाछा जाता गया है। अबे जान पुरोहित जी कियो, राजा साहब, मैं आपरी राजकुमारी रे वास्ते एकाएक राजा साहब रे लड़को, जको बहुत बढ़िया खूबसूरत चेहरा हूँ और कोई बात री कमी है को कोनी। मैं वो वर ढूंढण आय गियो हूँ। तो राजा साहब बबलू सिंह बहुत राजी है। अरे। और राजपुरोहित जी ने बहुत बढ़िया औरूं खासो धनमाल दियो, मोहरां दीवी, एन वाने घरे विदाई कर दिया है। अणनो वो राजा साहब रो कंवर हो, बीरे वे पुरोहित जी बठे गिया और राजा साहब ने जान कह्यो, राजा साहब, मैं आपरे लड़का रे वास्ते बहुत बढ़िया राजकुमारी संभाल लीवी हूँ। और बहुत ही बढ़िया है, बठा रा राजा साहब भी बहुत तगड़ा है। यूं करण बांरी प्रशंसा करी। हाँ सा। ए राजा साहब कियो, सा म्हाने पुरोहित जी आप माथे विश्वास है और आप म्हारे लड़का वास्ते कोई गलत लड़की ढूंढो को कोनी। अबे अणनो बबलू सिंह जी बे सगाई सगपण हैगा है। अणनो राजा साहब कियो रे राजकुमारी बड़ी हैगी है, एन अबे बड़ी हैगी है, जणे आपां ईरो ब्याव कर देवां। अबे वाने जोशी जी ने, पुरोहित जी ने बुलाया है, एन पूरी सभा बरकरार जुड़ी है, एन बढ़िया सभा आपरे लिखणा शुरू कर दिया है। अबे सोना रूपा रा नाळेर एन आपरे सभा लिख, एन राजपुरोहित जी ने कियो, पुरोहित जी आपने ही जाणो है, एन ओ सावो ले सोना रो नाळेर को, एन बे बठा का राजा साहब रा राजकंवर है, बाने आप ले जान दे देजो। अबे राजपुरोहित जी बबलू सिंह जी सावा ने ले, एन बठूं रवाने हो गया है। अबे रवाने हुया तो बी राज्य रे राजा साहब रे बठे पहुंचिया। एन बठे जान आदमी कियो, राजा साहब, आप राजा रो, आपरा कंवर साहब रे अबे आप सोना रा नाळेर आय गया। एन राजा साहब बड़ा राजी हुया। एन पुरोहित जी ने कियो, पुरोहित जी आगे आओ, आगे बैठो, आगे बिराजो। एन पुरोहित जी ने ले जान आपरे अच्छी तरह गिद्दी माथे बैठाण दिया है। एन राजा साहब ऊंचे शासन माथे बैठा। एन हाजरियां ने कियो रे हाजरियां, पुरोहित जी है, जोशी जी री सेवा करो। अरे। एक ने केवे जठे दो आवे, दो ने केवे जठे पांच आय जावे। जाणी गावे बाजरी, एन बाणी बजावे हाजरी। हाजरी। सबे रात भर वे पुरोहित जी, राजपुरोहित जी रिया है। एन बबलू सिंह जी सुबह दिन ऊगो, एन राजा साहब ऑर्डर दियो, जाओ रे भाई खवास जी, और पूरा नगर में निवतो देन आय जावो। अपणे कंवर रे राजकुमार रो अपणे सोना रो नाळेर आयो है, एन नारेळ झेलां, एन सबां ने कहणो भाई हगळे ही आपने जरूर जरूर पधारणो। अरे। अबे फिर फिर खवास जी निवतो दियो है और एक घर ही बाकी छोड़ियो को कोनी। पूरी सभा बरकरार जुड़ गिवी है। एन सभा जुड़ी है, न अबे गलियां पर डलियां अमलां री, मनवारां पान बीड़ी सोपारियां री मनवारां चालू हो गिवी है। अबे पूरी बरकरार सभा जुड़ी। एन राजा साहब कियो, राजपुरोहित जी, बढ़िया चौघड़ियो देखो, एन कंवर ने आप सोना रा नाळेर झिला देवो। जोशी जी कियो, बाजोट लाओ और माथे पतनो लियावो, एन बढ़िया इमरत वेळा है, एन बच्चा ने आपां सोना रो नाळेर झिला देवां। यूं कण बबलू सिंह जी अबे बाजोट लायो है, माथे पतना बिछाई दिया, एन कंवर साहब ने बठे बुलाय दिया है। जोशी जी कुंकू रो तिलक करा एन राजकंवरां ने भाई नाळेर सोना रा झिलाय दिया। अबे सोना रा नाळेर झिलाया है, एन राजकंवर रे लारे थापी दे, एन बठूं सभा मूं आपरे वाने कह्यो के आपरे देवता है, जठे नाळेर रख देवो। अबे जोशी जी ने बढ़िया सीख विदा दीवी है, एन राजा साहब रे घर में कीं कमी ही को कोनी ही। बढ़िया आपरे बाने कपड़ा कराया है और बढ़िया मोहरां दीवी है। एन जोशी जी ने सीख विदा दे, खाणो खिलान पाछा रवाने कर दिया। जोशी जी राजपुरोहित जी घरे आयगा और राजा साहब ने कियो, सा राजा साहब, आपरे जो राजा साहब मिलिया है, घणा ई बहुत जोड़ी रा है। हाँ सा। एन बाणे घर में कोई बात री कमी है कोई कोनी है। एन एकाएक लड़को है, एन लड़को ही देखे जिस्यो है। अरे। बीरे में कोई बात री कीं कमी कोनी है। अबे यूं करता करता बबलू सिंह जी, पिरोहित जी तो साव झिलान आयगा है, एन अणु ब्याव री तैयारियां सारू कर दीवी। तो बातां रा दिन तो कीं बेगा ई जावे है। एन जावता ने कोई टाइम लागे को कोनी लागे। अबे अणनु बरात चढ़णी टाइम हुई है। एन राजा साहब कियो रे भाई, आपणे बढ़िया बढ़िया आदमी सागे लेवो और भाई लारे भाई जका संतरी मंत्रियां ने कियो रे भाई राजपाट है, तो बरात एक दिन रोके, दो दिन रोके, तीन दिन रोके, जड़े आपने अठा रो नगर रो ध्यान राखणो। अरे। अबे बठूं राजकंवर री बबलू सिंह जी बा बठूं बरात रवाने होगी। हाँ सा। हाथी रे होदे चंवरां रा फटकारा लागे और गाजा बाजा रे साथ में बरात रवाने हो गी है। आगे राजा साहब राजकंवरी री ब्याव री तैयारियां करे और बढ़िया बाग बगीचा रे मायने साइवान तंबू लगाई दिया है और बढ़िया पाणी री व्यवस्था कर दीवी है। बढ़िया तंबू लगाया है। अब देखे जैन का। अरे। कोई बात री कमी ही को कोनी राखता। अबे अणनु आ बरात आई है, हरिया बागां में डेरा ही आए और बढ़िया साइवान तंबू लगोड़ा और हरियाली बाग में एन बठे जान डेरा दे दिया है। अबे नाश्ता पाणी हिया है और आराम से आपरे बराती बिराजिया है और राजकुमार बींद बणियोड़ा बैठा है। अच्छी खातरी करे। बहुत बढ़िया खातरी करे और एक बराती रे माथे हाजरिया, दो दो हाजरिया बठे बाणे सेवा में ऊभा। अरे। पाणी मांगे तो लोटो हाजर, कोई भी चीज मांगे तो हाजर कर देवे है। अबे यूं कण बबलू सिंह जी नाश्ता पाणी हिया है और अबे तोरणा बेड़ा माथे बुलाया है और कंवर साहब अबे तोरण बांध सात चिड़ियां बे ठेको दे एन कंवर साहब ने चंवरियां री पाटियां में बैठाण दियो है। चंवरियां री पाटियां में बैठाण दिया, पिरोहित जी, जोशी जी पाटियां पढ़े, एन बाणा हाथ लेवा जोड़ा, एन हामी राजा और राणी बैठ गिया। अबे आने बढ़िया ब्याव शादी होगी है और बबलू सिंह जी दो दिन राजा साहब रे लड़का री उनी बरात रोकी। हाँ सा। अबे बरात रोकी दो दिन, पहली वाली पुरानी टेम री बातां है, तो भाई बरात ने दो दिन है, तीन दिन है, वे बरातां रोकता। बड़ो चाव राखता। चाव राखता टाइम ही। हाँ सा। और अब टाइम अलग है, दिन में आवे, शाम रा पाछा जाता रहे। अरे। कोई रात में बरात बुलावे तो रातों रात ही पाछी जाती रेवे है। टाइम ने निमो है। अरे। यूं कण बबलू सिंह जी दो दिन बरात रुकी है। सुबह राजकुमारी री अब वो पाछी विदाई री तैयारियां करे, अब रथ जोताय दिया है। अब रथ रे मायने राजकुमारी बिराजगा है, एन नु राजकुमारी बठूं रवाने होय गिया। अब आ बरात रवाने होय गिवी है। अबे रवाने ही तो एड़गड़ा, बड़गड़ा, एड़गड़ा, पड़गड़ा, आगला धर्म रा, लारला पाप रा हपीड़ बोलती बरात जावे वा सा। अबे जावे तो बबलू सिंह की वो राजी हो जो आगो पड़तो। हाँ सा। राजा साहब कियो रे भाई, आज री रात तो बीच में रुकणो पड़सी। अरे। क्यों? के आपां किती ताकीदी करां तो पूगीजे को कोनी, पैदल चालता। पैदल चालता, हाथी घोड़ा बैलगाड़ियां हती, एन बबलू सिंह जी, इण टेम आळा साधन बिण टेम हा को। घणी बांह पड़ती ही। लंबी बांह पड़ती। अरे। अबे आने रात पड़ गई है, अबे रात पड़ी है जठे बबलू सिंह जी सूनी जगह आई। हाँ सा। अबे सूनी जगह आई जठे सूनी जगह रे मांयने एक बाग लागोड़ो। हाँ सा। बाग रा गेट खुला। अरे। खुलो बाग देख परो एन बबलू सिंह जी राजा साहब कह्यो के भाई आपां अठे बरात ने रोक दां, एन अठे जगह बहुत बढ़िया है। विश्राम करां। विश्राम करां, एन अठे खाणो पाणी बणाई लेवां, एन फिर बाद में सुबह रवाने हो जावां। अबे वा बरात पड़ाव दियो है, एन हूनी जगह देखी और कोई भी मानखो बठे हो कोनी, एन बठे पड़ाव दे दियो है। बठे बबलू सिंह जी वो बाग बगीचो सूनो, बठे इंद्रलोक हूँ परियां आवती। हाँ सा। बा जगह परियां री। अरे। अबे अणनू राजकुमार बिराजिया है। एन बबलू सिंह जी अबे वे बराती हगळा खाणो आणो खाय, एन कियो बे आराम कर। हाँ सा। अबे अणनू तो ये आराम कर रिया है। एन अणनू बे इंद्रलोक हूँ परियां आई। परियां आई है जब आपरी परियां बिण बाग में घुमाई करे। हाँ सा। अबे परियां घूमती घूमती आगे देखे चानणो। एन मानखो कई सूतो, कई बैठो, कई हथायां करे। हाँ सा। अणनू वणी परियां री निजर पड़ी है बीं राजकुमार माथे। राजकुमार ने देखियो, एन परियां कियो रे राजकुमार बहुत फूटरो माले। एन नी है वे, तो राजकुमार है, इने आपां अठे, इरे साथ में आपां कीं वातावरण करां और इरे साथ में आपां हथायां कर लेवां। अबे आणी आपस में राजकुमार री एन परियां री निजर मिल गिवी है। परियां कियो रे यूं तो राजकुमार घणा लोग बैठा है, आपणे पकड़ में आवे को कोनी। आपां कीं न कीं जादूगर करां, जणे ओ राजकुमार जादूगर करण वो अठे खत्म हो जाए। एन ए इने खत्म हियोड़ा ने देखी, जणे ए छोड़ न अठूं जाता रे। एन आपां फिर बाद में इने राजकुमार ने जिंदो कर देवां। यूं कण बबलू सिंह जी, ए परियां पूगी जको आई है, एन बिने राजकुमार माथे जादू चलायो, एन राजकुमार तो बबलू सिंह हागे जागे ही नीचो पड़ गियो है। नीचो पड़ियो अन वे सगळा ही बैठा जको आन मसळा मसळी करिया है, हाथ दाबे, माथो दाबे, छाती दाबे। अरे। अब बबलू सिंह जी हाथ करे आगो, तो ही वो हाथ तो नीचो जातो। जियो मूर्छित हेगो। मूर्छित हिया न हगळा ही कियो रे राजकुमार रे कांई ठा कीं हियो है, एन राजकुमार तो खत्म हो गियो है। अबे नाड़ा हंभाळे बूढ़ा बडेरा तो नाड़ा कीं चालती दिखी को कोनी। क्यों, जादूगर रो प्रकोप है। हाँ सा। अबे जादूगर रो प्रकोप हियो है, सगळा ही रोवे रिंखे, अबे वा लड़की राजकुमारी बा भी रोवे। हाँ सा। एन हगळा दिलासा दिरावे, ए राजकुमारी रो मती। एन भाई थारे भाग्य में एड़ो ही लिख्योड़ो, कर्म आपरा माड़ा हा, जणे आपरे एड़ो माड़ो काम हो गियो है। ए यूं कण बबलू सिंह जी हगळा ही बराती सुबह रो पोर हो, एन बराती ओळे ओळे वो राजकुमार खत्म हियो है। जणे कियो रे बोलो अबे कांई करणो? कियो अबे राजकुमार तो खत्म हो गियो है। अबे वो खत्म हेगो तो भाई आपां अठूं तो चालणो पड़े। जठे बबलू सिंह जी, अब बिने बाग बगीचा में एक पेड़ लागो। पेड़ लागोड़ो, बी पेड़ रे माथे चकवो न चकवी, सुबह रो पोर री बात। हाँ सा। चकवो न चकवी बातां करे। एन सुबह रो सवेरो हियोड़ो, एन अणनू बे बराती पाछा आपरे घरां ने जावण रो विचार करियो। एन चकवो कियो, ए चकवी, कियो हां चकवा, कियो अठे आ राते बरात ठेरी, एन ओ राजकुमार हो जको जादूगर रे कारण खत्म हो गियो। अबे खत्म हुयो तो ई लड़का ने जलावे नहीं। और ओ लड़को मरियो को कोनी। एन ओ लड़को है जिंदो। हाँ सा। ए जादूगरणियां परियां आवे इंद्रलोक री, ए इण माथे जादू चलाय दियो है। तो भाई ओ कोई टेम में ही आ लड़की परणीजी है राजकुमारी, तो इने भाई फाचो मिल जाए। ए बातां जको बबलू सिंह जी, बा लड़की ही जकी सगळी बातां सुण लीवी है। एन तो एक दिन कियो हलाओ चलाओ, कियो नहीं हलाओ चलाओ नी करणो। एन ई लड़का ने अठे बाग बगीचा में सूनो छोड़ दो। एन आप तो आपरे घरे जाओ रा न मैं मारी पाछी पीर जाती रेऊं। अबे रथ आळा आगड़ी ने कियो रे रथ ने पाछो घेरो। अबे मारे घरो धणी राजकुमार तो खत्म हो गयो है। एन आपां भाई सासरे जान करां काई? क्यों के घरो धणी तो है कोनी, जण गियां आपणे काई पार पड़ी। अबे वे बराती भी पाछा जाता रिया। आ राजकुमारी आई है, एन पिता बहुत राजा साहब दुखी हुआ, एन राणी साहब भी बड़ा दुखी हुआ है। कियो बे वे लड़की, तू थारे गी कोनी? कियो जाऊं काई पिताजी, बीच में ही लड़को तो खत्म हो गयो। अबे जाऊं किरे सागे, जण मैं पाछी आई। अबे विणा माँ बाप सोच करियो, कियो पिताजी सोच मत करो। अबे मैं जाणूं काई ठा मने पाछो मारो भाग्य में लिख्योड़ो वे तो मने मिल जाए। कियो बेटा मरिया पछे कोई मिले? अरे। कियो नहीं पिताजी, भगवान कोई भला दिन देवे तो मिल जावेला। यूं कण बबलू सिंह जी, अबे वे राजपरियां आवे, जको विने लड़का रे वातावरण करणी है वे, जण विन माथे जादूगर चलावे और एक छड़ी रखे माथा रे नीचे, जण वो जादूगर बैठो हो, वो राजकुमार जिंदो हो जावे। बिनु वातावरण कर एन बिने वापिस उने छोड़नी चावे, जण पगां रे नीचे बा छड़ी लगाई देवे। छड़ी लगावे जण वो बेहोश एन सोई जावे है। वो बी टाइप रो वे परियां विनो हथई कर एन बेड़ो प्रोग्राम बणा। हाँ सा। अणनु बा राजकुमारी कियो पिताजी, अब आप मने थोड़ी घणी बाहर री कोई छूट देवो। अब मैं घरे बैठी बैठी मारे पति रे दुख में मारो दिमाग खराब हो जी। अरे। अबे आप मने घूमनी कोई देवो छूट, जको मैं आड़े पाड़े घूमूं, तो मारो की जीव लागे। भ्रमण करूं। एन यूं मारो जीव लागे को कोनी। तो राजा साहब भी बहुत समझदार। हाँ सा। कियो भाई घणी लड़की ने रोळां, एन आपरे पति रे दुख में भाई पागल भी हो सके। अरे। तो आ थोड़ी घणी बाग बगीचा में अठी उठी फिरी, जणे आपरो पति ने भूल जाए। यूं कण बबलू सिंह जी राजा साहब ने छूट दे दीवी है। अब वा लड़की बबलू सिंह जी गांव रे आड़े पाड़े फिरे, एन लोगां ने पूछे रे, कोई राजकुमार ने देखियो के? हाँ सा। अब बबलू सिंह जी बठे राजकुमार ने कुण तो देखे एन कुण बतावे। अरे। अबे यूं पूछताछ करे तो बबलू सिंह जी पत्तो लागो को कोनी। इने में आड़े पाड़े घूमे, 4-5 दिन इने हेगा। एन आ कणी थोड़ी आगे जावे, कणी पाछी जावे। यूं करता करता एक दिन बबलू सिंह जी आ काशी आगे जाती रीवी है। आगे गीवी है बबलू सिंह जी तो एक बूढ़ो आदमी। हाँ सा। वो इने रास्ता में मिली। अरे। बिने रास्ता में मिलियो तो बूढ़ा आदमी ने कियो रे, ए बूढ़ा माइत, ए बूढ़ा माँ बाप, मारे पिताजी समान है। एन कठी आप की जगह आया हो, तो कठी रास्ता में आपने कोई राजकुमार मिलियो काई? जणे कियो ए भाई, राजकुमार तो मैं नी देखियो, पण एक अठे बाग बगीचो है। हाँ सा। बठे एक मरियोड़ो राजकुमार है, जको वे इंद्रलोक री परियां आवे, जको मैं भी रस्ते रस्ते बेवतो, रस्ते रस्ते बेवतो जण बे माथा रे नीचे छड़ी लगाई, जण वो लड़को जिंदो हो जावतो। एन जिंदो हियो विनो वातावरण करी है, एन वातावरण कर पाछो विनो बेहोश करने आपरे पगां रे नीचे छड़ी रख देवे, जणे लड़को वो बेहोश हो जावे है। आ भाई मैं देखी हूँ, जको एक बाग बगीचो अठे सूनो है, बठे वो राजकुमार मैं देख लियो। इता मारे समाचार है। हाँ सा। लड़की कियो रे बाबा, मैं तने माइत पिता समझूं, एन वो कठे काई है जठे मने छोड़ देवो। कियो भाई इनो होच कांई करे, अबार चालां, जको मैं तने बठे छोड़ देऊं। अब बाबा रे सागे बबलू सिंह बा राजकुमारी ही जको उण बाबा रे सागे बीर हो गिवी है।